जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर छोटे से व्लॉग वीडियो मा, है ना, बड़े से व्लॉग मा, छोटे से व्लॉग मा भी बोल सकत हो। और संगवारी हो, अभी लगभग 12-1 अइसे बजत हे और मैं हो गे नहा धो के रेडी, बट बाल धोए हंव और बाल अभी सूखे नहीं हे, त इसने हवय। और आज हरे, का हरे आप मन जानत हो, 22 जनवरी। तो 22 जनवरी के अयोध्या में प्राण प्रतिष्ठान होथे संगवारी हो, वो वाला, राम मंदिर के स्थापना और घट स्थापना कहना चाहिए। तो पूरा भारतवर्ष मस्त आज दिवाली मनाथे। तो आज का का होही व्लॉग वीडियो में, वो तो मोला पता नहीं है, बाकी आगे कंटिन्यू वीडियो में बने रहो। और आप मन ह दिवाली सेलिब्रेट करत हो कि नहीं करत हो, कमेंट में बताओ जल्दी जल्दी। और आप मन ला स्थापना के बहुत सारा गाड़ा गाड़ा बधाई। एकदम खुशी के मौका आए है ना कि हमन ह राम मंदिर ला बनते हुए देखत हन। इतिहास में ये कहे जाही कि इस राजा ने ये वाला मंदिर का निर्माण कराया है, ऐसा करके। तो वही सोचत रहे आज सुबह सुबह उठ के मैं हा, और अभी देखत हन जैसे हम पढ़े हन पिछले इतिहास और पढ़त आत हन, वैसे ये चीज़ अभी इतिहास में रचे जाही कल के, मतलब बीता हुआ हमन के भविष्य अउ का बोलथे भूतकाल है, है ना। तो चलो, का का बोलत हे सड़बी सड़बी महूँ हा, काबर कैमरा चालू होए के बाद ना एकदम थरथरासी लागे लगथे। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू सुबह से। अभी तो का होही पता नहीं महू ला, लेकिन बने रहो व्लॉग में। खाना वाना खाथन फिर मिलथन। कोई सबले पहली मैं झोंकाया, हाँ ठीक है। तुमन बांटे में बैठे हन, खाए में बैठे, तेला बता पहली मोला। ए बंटी पानी लेके आथे भाई। कौन है? अरे तुमन कुर्सी लगा के बैठे, बांटे बैठे, त का करे बैठे बतावा तो। खीर पूड़ी भरो। अरे लो, पकड़ो भूरी। रुकना, रुकना। रामनवमी का तुम प्रसाद, रामनवमी नहीं का, अयोध्या मंदिर का प्रसाद है ये। प्रसाद है। जय बजरंग बली कहि दे, जय राम भगवान कहि दे। तो सब कोई बांटत संगवारी हो, मैं ना अभी ओती मैं हा बोला पहली मिल, ये कैसे छोटे हो गए हो? दे हा पटाइस का? रेखा का था, रेखा छोटे हो गए इतनी बार। और अभी मैं खा लेता हूँ। तोले पहली रे, तोले पहली। पूरा खीर है ना? कति के? मत रुकाओ, तुम्हार कहना तुम्हार काम है। तो ये रोक, इसे रोको मत कर। ये परिवार हा दू खड़ी से। लेखा, लेखा। फोटो खींचना, फोटो, फोटो, फोटो। पूड़ी वो, पूड़ी वो। देखो, मैं हा प्रसाद व्रसाद ला खा डारे हा, पहली ले मैं हा हफ्सी टाइप के, ओकर बाद बांटत हन। हाँ। हाँ। वाला चिल्लाई मतलब। नहीं, 12 होते लेके जा, दूसरा लोग इसके बाद। मंदिर में डाल के आबे का दाई? कतरा उदत बना है पूड़ी। ठीक। जात हे पूजा करे।